एगो गांव में एगो जमींदार रहे। उकर दुठो छोटका छोटका छोवा रहे, एगो बेटा और एगो बेटी। बेटी कर नाम गुंजा रहे और बेटा कर करमू। जमींदार कर जनानी एक धाव बीमार पड़ेला, बीमार से ऊ मुइर जाएला। गांव वाला जमींदार से दूसरा शादी करे के कहेला तो ऊ दूसरा शादी कर लेला। छोवा मनक मौसी माय हरक व्यवहार बहुत खराब रहेला। ऊ छोवा मन के खाए के लिए पूरा नहीं देत रहे और घर कर पूरा काम करवात रहे। एक साल बाद उकर भी एगो बेटी होएला और कुछ दिन बाद जमींदार भी मुइर जाएला। अब तो सब कुछ उकर मुट्ठी में रहे। वो अपन बेटी कर पूरा ध्यान रखत रहे और गुंजा और करमू के पूरा काम करवात रहे। दिन भर उमन के खेत में काम करवे और घर घुरले उमन के बासी खाए के लिए देत रहे। दिन महीना साल बीतते जाएला, वो अपन बेटी के अच्छा अच्छा खाए के लिए देत रहे। उकरो बाद भी उकर बेटी हर दुबली पतली रहे। दूसरा बटे गुंजा और करमू बासी खाए के भी हट्टा कट्टा रहे। मौसी माय हर मन से बहुत जलत रहे। वो चाहत रहे ई दुयो मर जाते हले बेस होता। से कर ले उ मना खाए के उनको कम कर देवेला। इकर बाद भी गुंजा और करमू कर चेहरा कर चमक कमे नहीं होत रहे। मौसी माय हर बहुत कोशिश करेला कि दियो भूख से मर जाए, लेकिन कोनो असरे नहीं पड़त रहे। एक दिन दियो भाई बहन खेत में काम करे के ले जाए ना, तो मौसी माय हर अपन बेटी के उमनक पीछे देखे के लिए भेजेला कि मन बिना खाए पिए भी इतना हट्टा कट्टा कैसा ना है। वो देखेला गुंजा और करमू खेत में काम करत है। तब गुंजा कहेला, दादा मोके तो भूख लागत है, से कोनो खाए के लिए दे। करमू कहेला, मैया तो का खाबे? तो बहिन हर कहेला, मोके तो मीठे खाए के मन करत है। दादा हर जोर से जमीन के मुटकाए देवेला तो हुआ मिठाई कर भरल डब्बा उमनक सामने आ जाएला। दियो भाई बहन मिल मिस के मिठाई के खाए ना। मौसी माय हरक बेटी उमन के खाए के देख के लालचाए जाएला और खाते देखते रह जाएला। करमू कर अच्छा काम के देख के एगो साधु उके ई वरदान दे रहे। इन्हें मौसी माय हरक बेटी घर घुर के सब बात बताए देला। अब ई दियो करमू के मोराई कर योजना बनाएना। गुंजा उमन गोइठ के सुन लेवेला। उ दादा हर के बताएला कि आयो तो तोके मार देवी, से चल हिया से भाग जाइला। करमू कहेला, तो ना डरा, वो हमर मौसी माय जरूर हेके, लेकिन हेके तो हमर माय नी, मोके कैसन मारी? मोके मायरो दे हले जोन जगह मोके तोपई हुआ आय के कहबे, दादा मोके फलना चीज चाहिए। जे जैसन रहेला दूसरा कर बारे उसने सोचेला। करमू अपन मौसी माय के भी समझे में गलती कर देला। मौसी माय हर एक दिन उकर खाए में जहर मिलाए देला। करमू उके खाए के मुर जाएला। गुंजा दादा हरक याद में दिन रात कानते रहेला, लेकिन वो अपन दुख के ही भी तो के। मौसी माय और बहिन हर गुंजा कर शादी दूर गांव कर एगो लड़का संगे कर देना, जेगो लंगड़ा और काना रहेला। शादी कर बदले उमन पैसा ले रहे ना। गुंजा अपन बर के देख के कांदे के लग जाएला। तब उके अपन दादा कर यही दावेला। उ अपन बर कर संगे हुए जाएला जहाँ उके तोइप रहे। हुआ पहुँच के उ मुरुक कांदे के लगेला। उस समय चमत्कार होएला। गुंजा सुंदर राजकुमारी बन जाएला और उकर बर सुंदर राजकुमार बन जाएला। उमन के राजपाट और बहुत सारा धन भी मिलेला और खुशी खुशी उमन अपन जीवन बिताए लग जाएला। हिने मोसी माय और बहिन हरक आर्थिक स्थिति बिगड़ जाएला। गाँव वाला मने उमनक जमीन घर हड़प लेना। उमन के भूख से मरे कर नौबत आ जाएला। दियो माय बेटी गांव छोड़ के गांव गांव जाए के भीख मांगे के लग जाएना। उमन ओहे गांव जाएना जहाँ गुंजा रहत रहे। गुंजा उमन के देख के चिन्ह देला, लेकिन गुंजा के उमन चिन्हे के नहीं परेना। गुंजा उ दियो के अपन नौकरानी बनाए देला।